लाल दे लाली लसे और हर घर लाल लंगूर। बजर दे दानव दलन, थारी जय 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 कपीसूर। जिण टेम राम जी ने बनवास हो जावे तो लक्ष्मण जी और सीता जी भगवान रे हाथे बनवास जावे। तो बनवास में रावण सीता जी रो हरण करन ले गया। तो भगवान राम सीता जी रे वियोग में बड़ा दुखी और सबां ने भेळा करिया और कहे रे भाई, मने एड़ो कोई नर नी दीहे जको सीता जी रो कठे पतो लगा सके। तो बीं सभा रे में हनुमान जी महाराज विराजमान हा। हनुमान जी महाराज कहे, प्रभु, अगर आपरी आज्ञा वे तो ओ बीड़ो आपरी आज्ञा हूं मैं उठा सकूं। रामचंद्र जी कहे, रे हनुमान, लंका रे आडा सात समुद्र पड़े, उठे तो कोई चिड़ी कमेड़ी नी जा सके, तो थारे जावणा तो घणी बात है। हनुमान जी कहे, प्रभु, अगर आपरी आज्ञा वे तो सात समुद्र कांई, भले 50 कोह समुद्र वे तो। तो हनुमान जी महाराज वो बीड़ो उठायो। बीं टेम रामचंद्र जी आपरी एक मुंदड़ी निकाळ और हनुमान जी महाराज ने दीवी कि अगर सीता जी रो पतो लागे, बीं टेम आ मुंदड़ी है जको बता दीजे, थने सीता ओळख लेगी। तो हनुमान जी महाराज कई तो सीता जी रो पतो लगावण वास्ते रवाना हुए और कई बात बणे देखो। अरे सुन के जामवंत की बात, सुन के जामवंत की बात, बजरंग मारी एक फटाक, बजरंग मारी एक फटाक, हिरदे ध्यान राम कोई राख, हिरदे ध्यान राम कोई राख। समुद्र कूद गयो हनुमान, समुद्र कूद गयो हनुमान, शीश पर राखी मुंदड़ी। ये सुन के जामवंत की बात, सुन के जामवंत की बात, बजरंग मारी एक फटाक, बजरंग मारी एक फटाक, हिरदे ध्यान राम कोई राख, हिरदे ध्यान राम कोई राख। समुद्र कूद गयो हनुमान, समुद्र कूद गयो हनुमान, शीश पर राखी मुंदड़ी। ये सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में, कपि छिटकाई मुंदड़ी। बोले पवन सुत हनुमान की। कई केवे देखो, हनुमान जी महाराज वा मुंदड़ी ले और बठूं रवाना हुआ। रामचंद्र जी कहे, रे हनुमान, तू जावे तो है, पण उठे राक्षस घणा है भाई, थोड़ो ध्यान राखजे। आ नी थने उठे मार नोख दे तो पाछा मने हमचार ई कुण केला, मुंदड़ी उठे जदर फिरेला। अच्छा। हाँ, जण के फौज में नंगारो और बाद में हुंकारो। हाँ। तो केवे, सुन के जामवंत की बात, बजरंग मारी एक फदाक, अरे हृदय ध्यान राम को राख, समुद्र कूद गियो हनुमान, शीश पर राखी मुंदड़ी। हनुमान जी महाराज भगवान रामचंद्र जी रो नाम ले और एक छलांग रे में सात समुद्र पार कर दिया। तंबू नोक दो ला। तो हनुमान जी महाराज लंका रे में जावे तो आपणे ध्यान है भाई, ऐंदा आदमी ने कुण बतलावे। तो हनुमान जी महाराज लंका रे में फिरे, देखो। अरे बजरंगी फिर फिर लंका जोई रे, बजरंगी फिर फिर लंका जोई। अरे बजरंगी फिर फिर लंका जोई, वां परी बतलावे नहीं कोई, वां परी बतलावे नहीं कोई। अरे जब तो जाई खड़ा पंडित जी के, जब तो जाई खड़ा पंडित जी के, बातां करती सुंदरी, अरे बातां करती सुंदरी, अरे सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में, कभी छिटकाई मुंदड़ी। बोले पवन सुत हनुमान की, बोले सियावर रामचंद्र भगवान की। तो केवे हनुमत फिर फिर लंका जोई, अरे वां पर बतलावे नी कोई। जब तो जाई खड़ा पिणघट पे, बातां करती सुंदरी। अरे सीता माता री गोदी में कपि छिटकाई। हनुमान जी महाराज लंका रे में फिरे तो हनुमान जी महाराज ने कोई नी बतलावे। जणे मन में विचार करियो, अठे तो आपणे कोई को बूझे नी। एन अठे आपणे सीता जी रो पतो लागे कोई। यूं करां, पिणघट माथे हालां, बठे पूरी लंका री लुगायां पाणी लावण वास्ते आवे, एन थारी मारी करे एन विमल खावे। हाँ, उठे कीं न कीं पतो। तो हनुमान जी महाराज पिणघट माथे जान बैठा और बठे हेंग लुगायां पाणी लावण वास्ते आवे एन आपस में थारी मारी करे। हाँ, जिते ए जे कह्यो भाई, मैं हुणी के नी आपणे लंका रो राजा रावण है जको के एक राम जी री लुगाई ने के उठान ले आई। दूजोड़ी लुगाई के भाई हुणी तो मैं ही, पण उणने देखी कोनी, राखे कठे। दूजोड़ी के भाई घणी तो ठा कोनी, थोड़ी थोड़ी मने ठा है के रावण वो नवल बाग है नी अशोक वाटिका, उणमें रे। हनुमान जी महाराज कह्यो ठीक, उठे रे। तो हनुमान जी महाराज पणियारियां री बातां सुण और कई तो बाग में जावे और कई बातां अरे बातां सुण के पतो लगायो रे, बातां सुण के पतो लगायो। अरे बातां सुण के पतो लगायो, हनुमती नवल बाग में आयो, हनुमती नवल बाग में आयो। अरे माता झूले विकार रे माय भयो। हनुमान की, सियावर भगवान की। तो कांई केवे, हनुमान जी महाराज पणिहारियां री बातां सुण और मन में विचार करियो। केवे बातां सुण के पतो लगायो, एन हनुमत नवल बाग में आई। अरे माता झूले वींखां रे मांय, कपि छिटकाई मूंदड़ी। हनुमान जी महाराज बाग रे में आवे और बिल्कुल आपरो छोटो रूप बणाई, हाव नैनाक बणिया। आ मन में विचार करियो रे के इतो मोटो शरीर है, एन हजी आपां माताजी रे होमी जावां, जणे माताजी तो आगे ही डरियोड़ा है। आ भळे इतो मोटो रूप देखी आपणो, जणे आगे ही डरियोड़ा है, भळे डर जाए। इण वास्ते बिल्कुल छोटो नैनो रूप बणाई। और सीता जी भी रूंखड़े नीचे बैठा, हनुमान जी महाराज ऊपरे चढ़ और कने बा मूंदड़ी ही और एक सीता जी रे खोळा रे मांय नाखी। तो सीता जी मूंदड़ी देख और मन में विचार करियो रे, आ मूंदड़ी तो म्हारे भगवान री है, पण इने अठे लेन आवण आळो क्यों? अठे लंका रे आडा सात समुद्र पड़े, अठे तो कोई परिंदो ही पग नी मार सके, तो अठे मिनख रो आवणो तो। हाँ, ज्यूं कोई लुगाई आपरा घरधणी ने कह्यो, पतिदेव, जिण दिन मैं मरूं नी, उण दिन है गांव रा मने रोई। बो कहे, बेटी रे बाप, थने तो मैं घरे रोवूं, है गांव रा थने बारणे रोई। बा के, नी, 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 बंदी री जमायड़ी घणी है, गांव में पैठ घणी है म्हारी। हाँ, इण वास्ते मैं जाऊं जणे है गांव रा रोई। वो भाई के, गैली भी है, थूं जाए जणे तो आपणा गांव रा रोई, और बंदो जाए जणे भी गांव रा रोई। हाँ, बा के, थे तो कदी जागण में नी गया, थने भी गांव रा कीकर रोई? बो के, ठरको घणो है, मैं तो पंचां में खड़ो वे जेड़ो हूँ, अणूतो ठरको। इण वास्ते मैं जाऊं जणे भी गांव रा रोई। बा के, थने भी गांव रा कीकर रोई? वो भाई के, भी गांव में रुपया उधार लेन, आज तो पाछा किणी को दिया नी। तो सीता जी वा मूंदड़ी देख और कांई मन में विचार करी और कांई बातां बणे, देखो। अरे सीता देखते ही पहचानी, मैया देखते ही पहचानी। अरे मैया देखते ही पहचानी, ये मेरे रघुवर की सैलानी, ये मेरे रघुवर की सैलानी। अरे यहाँ पर कौन जिनावर यारी, यहाँ पर कौन जिनावर यारी, किस विधि लायो मूंदड़ी, अरे किस विधि लायो मूंदड़ी। अरे सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में, कपि छिटकाई मूंदड़ी। बोले पवन सुत हनुमान की, बोले गोसाई जी महाराज की, वीर तेजो जी महाराज की। तो केवे सीता जी उण मूंदड़ी ने देख और मन में विचार करियो के रे मूंदड़ी तो म्हारे भगवान री है, पण इने लावण आळो मिनख कुण है? तो केवे, सीता देखत ही पहचानी, एन ये मेरे रघुवर की सैलानी, यहाँ पर कौन जिनावर आणी, किस विध वो लायो मूंदड़ी। मूंदड़ी तो म्हारे भगवान री है, इने अठे लावणियो मने दीखे। बी टेम हनुमान जी महाराज आपरो बिल्कुल वो छोटो रूप कर और सीता जी रे मुंडा आगे हाजिर विया के माता जी, आ मूंदड़ी तो भगवान रे हुक्म हूं अठे मैं। सीता जी के, ओ हो हो हो, ई मुंडे ने मसूरी दाल। नैनोक दिए, ए थारे नैना को दिसमे के नी ढबे, मुंदड़ियों कणे लाई रे। बी टेम हनुमान जी महाराज केवे, माँ, आ मुंदड़ी मैं अठे भगवान रे हुक्म हूं लेन आयो। बाकी इतनी नर्मदा होकड़ी थोड़ी हियाल को जाके। बी टेम सीता जी के रे भाई, मने विश्वास नी आवे। क्यों अठे बहरूपिया घणा फिरे, राक्षसिया कई तरह तरह रा रूप बणा बणा। इण वास्ते मने थारे माथे विश्वास है। तो सीता जी केवे, अरे मैं तो जानू नहीं तो ये वीर, मैं तो जानू नहीं तो ये वीर। अरे मैं तो जानू नहीं तो ये वीर, ये मैं तो जानू नहीं तो ये वीर, ये तू तो है कोई छलवीर, तू तो है कोई छलवीर। अरे थे तो करी राक्षस की माया, थे तो करी राक्षस की माया, हलती लायो मुंदड़ी। अरे सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में, कपि छिटकाई मुंदड़ी। बोले पवन सुत हनुमान की। तो केवे सीता जी के रे भाई, अठे बहरूपिया घणा फिरे फिरे। मैं एक बार धोखा माई हाल दुख पाऊं के। हमें नी ठगीजो भाई, थने कहे जो मने के। हाँ, तो केवे, मैं तो जानू नहीं तो ये वीर, तू तो है कोई छलजी। मैं तो जानू नहीं तो ये वीर, तू तो है कोई छलजीर। अरे मुझको किस विध आवे धीर। थे तो करी राक्षस की माया, आ छल की लायो थू मुंदड़ी। ए भाई, मने तो थू ई बिलतो ही लागे। बी टेम हनुमान जी महाराज कह्यो, माँ, थू मने हाव नैनो मत हमज के। मने नैनो मत जाण। तो हनुमान जी महाराज सीता जी ने केवे, ओ गुळ थाळी में हजीव पड़ियो, कोई मंत्रीड़ो है, बात कांई है? हैं? महाराज केवे, अरे मैया छोटो सो मत जाण, मैया छोटो सो मत जाण, मैं हूँ बहुत बड़ो बलवान, मैं हूँ बहुत बड़ो बलवान, बल मोय दीनो श्री भगवान, बल मोय दीनो श्री भगवान, इस विध लायो मुंदड़ी। अरे, अरे, ठाकुर सदू। अरे मैया छोटो सो मत जाण माता, नैनो सो मत जाण, मैं हूँ बहुत बड़ो बलवान, मैं हूँ बहुत बड़ो बलवान, बल मोय दीनो श्री भगवान, बल मोय दीनो श्री भगवान, इस विध लायो मुंदड़ी, इस विध लायो। अरे सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में अब छिटकाई मुंदड़ी। क्या बात है? बोले पवन सुत हनुमान की। तो कह्यो है, हनुमान जी महाराज केवे, माँ, अरे मैया छोटो सो मत जाण, मने हाव नैनो मती हमज। अरे मैया छोटो सो मत जाण, मैं हूँ बहुत बड़ो बलवान। अरे बल मोय दीनो श्री भगवान, इस विध मैं लायो आ मुंदड़ी। ए माँ, मने नैनो मती हमज, मैं तो भगवान रे हुकुम हूँ आ मुंदड़ी अठे लेने। बाकी म्हारी अठे कोई समर्था जो मैं अठे। क्यों भजन में केवे नी, सुग्रीव संगत राम जी री कीनी, बांदरों री फौज बणी है। अरे बांदरों री कांई समर्था जाए रावण से, पण लारे भगवान रा हाथ है। इण वास्ते हनुमान जी महाराज कह्यो, माँ, मने तू नैनो मती हमज, मैं तो भगवान रे हुकुम हूँ अठे मुंदड़ी लेने। सीता जी कह रे, भाई, मने थारे माथे विश्वास नहीं आवे बीरा रे। कि वाटे बहरूपिया घणा फिरे अलग अलग रूप कर कर। बी टेम सीता जी हनुमान जी महाराज माथे विश्वास नहीं करे, तो हनुमान जी महाराज केवे, माँ, अरे मैं हूँ रामचंद्र जी रो पायक, मैं हूँ रामचंद्र जी रो पायक। अरे मैं हूँ रामचंद्र जी रो पायक, मेरे राम सदा सुखदायक, मेरे राम सदा सुखदायक। अरे उनका नाम अति बलदायक, उनका नाम अति बलदायक, इण विध लायो मुंदड़ी, अरे इण विध लायो मुंदड़ी। भगवान की। हनुमान जी महाराज केवे, माँ, मैं हूँ रामचंद्र जी रो पायक। अरे मेरे राम सदा सुखदायक, उनका नाम अति बलदायक। इस विध मैं लायो आ मूंदड़ी। अरे सीता माता री गोदी में कपि छिटकाई मूंदड़ी। ए माँ, मैं तो भगवान रो दास हूँ, रामचंद्र जी रो, और भगवान रे हुक्म हुई जी, आ मैं अठे मूंदड़ी ले आयो। तो सीता जी हनुमान जी माथे विश्वास करे, केवे रे इतनी बातों बतावे, जको ओ आदमी नैनो भले हो, बाकी झूठ को बोले नी। कोई भाई लुगावड़ियों काठो तंग वेन महाराज कने गियो। जान के बावजी, घर में लुगाइयों काम घणो बोलावे। ए बेटा, कोई काम बोलावे? के बावजी, छाणा मंगावे न, बळीतो मंगावे न, बावजी पाणी भरावे न। बावजी, मैं एक दिन बैठो बैठो म्हारा आळी पैंट धोवतो, बेटी होगरा करती करती बोली, थारी पैंट तो धोईजो, भेळा भेळ म्हारा आळो ओनियो खंकोल तो थारो कोटो मा जाए। बावजी, बात ओनियो तो ही आयगी। थे दुनिया रा दुख काटो, म्हारो ही दुख काटो। महाराज केवे रे माळा फेर, राम जी रो नाम लेता ने कोई काम नी बोलावे। तो महाराज एक मंत्र हिकाय दो, गोविंद बोलो री गोपाल बोलो। अबे घरे आयो, एक बार बोरी बिछान बैगो ने बेटो खातो खातो बोले, आने कीं काम बोलाय दे। लुगावड़ी घर में थोड़ी डोढ होशियार ही। बा लसणो थाळी पर एन हामी बेगी पाळ गोटी मार। भाई कह्यो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। लुगाई के रोटी खाणी हो तो लसण छोलो। नी अमूर पाड़ो से घर जाणो पड़े। तो सीता जी हनुमान जी महाराज माथे विश्वास करियो, कह रहे हो नैनो भले ही हो, बाकी वो बालक झूठ को बोले। बी टेम हनुमान जी महाराज केवे, माँ, मने भूख बड़ी जोरदार लागी है, इण वास्ते ए बाग रे में फल लागोड़ा है, अगर आपरो हुक्म वे, ए फल मैं जीम लूं। हाँ, विदमोन। बी टेम सीता जी केवे, रे भाई हनुमान, बेटा आपणे हूड़ नी करणो, आने तू जैसे भी फेर दे, आपणे जमी माथे पड़ियोड़ा फल खावणा। तो सीता जी केवे, अरे बोली सीता सुण हनुमान, बोली सीता सुण हनुमान, या पर राक्षस अति बलवान, या पर राक्षस अति बलवान, तुझको मार गिरावे आज, तुझको मार गिरावे आज, या रे जासी मूंदड़ी, या रे जासी मूंदड़ी। अरे बोली सीता सुण हनुमान, बोली सीता सुण हनुमान, या पर राक्षस बलवान, या पर राक्षस अति बलवान, तुझको मार गिरावे आज, तुझको मार गिरावे आज, या रे जासी मूंदड़ी, या रे जासी मूंदड़ी। ये सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में, कपि छिटकाई मूंदड़ी। पवन सुत हनुमान की। तो केवे, सीता जी केवे, रे बेटा, तू नैनो दिए पण आ नी जुल्म कर दे, आ मिनख मराई दे। ज्यूं रेल री सीट माथे कोई तीन लुगाइयां होती, एक 70 परी ने एक 50 परी ने एक 30 परी। बे तीनों ही आपस में बातों करे। बा 70 परी जो के बाई, मैं तो आजकल 50 परी वेगी। 50 परी जो के बाई, मैं तो आजकल 30 परी वेगी। बा 30 परी जो के बाई, आजकल कलजुग है, मैं 15 परी वेगी। ऊपरली सीट माथे एक 70 परो बाबो होतो। डोकरो कहे, देख बेटो, हाल हाल कलजुग आयो, तीनों ही झूठ बोले। बाबो तीनों री बातों हुण, ए जज कन तीनों री बीच पड़गो दे। के तीनों ही कह्यो, बाबा, बुढ़ारो ने लाज नी आवे? डोकरो के, मैं तम जलमी हूँ। तो सीता जी कहे, रे बीरा, नैनो भले दियो, आ नी तू जुलम रा घर कराई दे बेटा। बोली सीता सुण हनुमान, यहाँ पर राक्षस अति बलवान। तुझको मार गिरावे आण, अरे यां रे जासी मूंदड़ी। थोड़ो ध्यान राखजे, अठे राक्षसिया घणा फिरे एड़े एड़े बूकियां रा। आ, थने मार दियो नी, ए मूंदड़ी अठे ज पड़ी रहेला, पाछा जार भगवान ने हमचारी कुण केला। सीता जी मन में कहते, हुक्म तो करो। तो हनुमान जी महाराज कई तो सीता जी कनूं आज्ञा लेवे और कई बाग में जान भीला लो जैसे भी लगवे न कई बात। अरे आज्ञा सीता की जब पाई, आज्ञा सीता की जब पाई। अरे आज्ञा सीता की जब पाई, हनुमती नवली बाग में जाई, बजरंगी नवली बाग में जाई। अरे दरकती तोड़ी तोड़ी छिटकाई, दरकती तोड़ी तोड़ी छिटकाई, माली जाय कयो रावण ने, माली जाय कयो रावण ने। अरे सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में, कपि छिटकाई मूंदड़ी। बोले पवन सुत हनुमान की, विष्णु भगवान की। आदमी जागणमान हुवे जको बणे डूमी हाप, पाड़े बैठोड़िया गुदो दे नी जको बे बणे पूंगी बजावणी। तो अबे हनुमान जी महाराज सीता जी कनूं आज्ञा ले और बाग में जावे, कहवे आज्ञा सीता की जब पाई, हनुमत नवल बाग में जाई, दरखत तोड़ तोड़ छिटकाई, माली जाय कयो रावण ने। अबे हनुमान जी महाराज सीता जी री आज्ञा ले और बाग में जा। सीता जी तो कह्यो, बेटा, आपणे नीचा पड़ियोड़ा फल खावणा, तू हूड़ मती करजे। और हनुमान जी महाराज अबे बाग में जा और पूंछड़ा रा ओंटा दे दे, ओंटा दे दे, ओंटा दे दे। एन बे रूंखड़ा हा जको जड़ों ऊंची करन डाला नीचा कर दिया। ओ भले मिर्चो पावो। वे फल लागोड़ा तोड़ तोड़ ने एक एक बटको भरन जमी माथे भले झालो परो। ओ जमी राती लाल कर दी, भले जोंद ने डेरा दिरावो। तो वो बाग रो रुखाळो माली, माली मन में विचार करियो रे, कोई तूफान आई, कोई पीरथी पलो वेई, ओ हलटाट केरो उठे लारे। क्यों बे रूखड़ा पड़े, तूफान बायरा पड़े जी। अबे वो माली नाटो रावण कने, के बाबूजी फरियाद है। रावण कह रे, म्हारा राज में केरी फरियाद है केला? वियो कईं है? अरे बाबूजी, आपणे बाग में एक बोंदरियो आयो, जको बाग रो सत्यानाश कर दियो। रावण कह रे, जण थू तिनका केनी ले? हैं? जनता ने रुखाळणे वास्ते तो पुलिस वाळा लागोड़ा है, एन देश ने रुखाळणे वास्ते फौजी है सीमा माथे। एन म्हारो बाग रुखाळणे थू है, पर तिनका केनी ले रे? हैं? अबे रावण रो छोटो बेटो अक्षय कुमार, के तो बम्बई में है, के उठो अक्षय कुमार। तो रावण आपरो छोटो बेटो अक्षय कुमार ने भेजे हनुमान जी महाराज हूँ लड़ाई करने वास्ते। तो अक्षय कुमार बाग में आवे, आन देखे और होळे कन माली ने बूझ्यो रे, बे बिदोमाला ने बे रूंखड़ा कठे गया रे, बे सेवाला, बे जमफलाला? वो माली कह्यो, तू तो बिदोमाला रूंखड़ा ने रोवे ने फूतरे कन मत जाजे थारा बाप। कोई दिन स्प्रिंग नी ठोकिया देख ले। अबे वो अक्षय कुमार हनुमान जी महाराज ने मारने वास्ते हामी दौड़े, तो हनुमान जी महाराज दोई गोटों रे चपेट दिया ओळे ओळे। कहे थोड़ो झाड़ो खंकेरो तो मऊ तिली की तीक नी रे। दोई गोटों रे चपेट दिया, वो माली हाथ पहुंचे, थारा बाप ने पूछ रहा था कि मती जा रे। कोई दिन रबड़ी ठोकी। अक्षय कुमार नी माने। बी टेम हनुमान जी महाराज फूतरे रो आंटो देन फेरन फेंके तो कठी जान बावलियो ठूठो मड़गो। अबे वो माली दौड़न पाछो गयो रावण कने, बाबूजी फरियाद है। कहे रे फरियाद केनी है, पछे अक्षय कुमार ने मेलियो। एन भले फरियाद। माली कह्यो, बाबूजी अक्षय कुमार जी तो फिल्मों बणावण की पर तो ठा नी। और देखिए कोनी बाग में ही कोनी आगे नेड़े। तो रावण रो मोटो बेटो मेघनाथ, उणरो दूजो नाम हो इंद्रजीत। वो एक बार देवता रा राजा इंद्र ने जीत्योड़ो हो, इण वास्ते उणरो दूजो नाम हो इंद्रजीत। तो मेघनाथ ने भेजे के भाई देखे नी देखो नी केड़ो बोंदरियो है, के पकड़ावे कोनी। तो मेघनाथ आवे बाग में, अबे सिपाही जको बे हनुमान जी महाराज ने उण अक्षय कुमार ने फेंकता देख्या नी, बे बेटा लार पे लुकता लुकता। मेघनाथ कहे रे, पछे लुको कहूँ हो, पछे तिनका केरी लो, धके पो नी? के हाँ, म्हारे राशन कार्ड में नाम है, म्हारो धके नी पईजे। अब वो अक्षय कुमार, मेघनाथ धके धके पेवे, अर बे लारे सिपाही हेंग लुकता लुकता पे, एन वो माली हो तो हेंगो लारे पे। अबे बाग रे में आया है, मेघनाथ कहे रे, बाग में कहूँ कबड्डी रमेजोड़ो कर दियो, गिर गिरियो रे। मैं एक ही पौधो नी। माली कह्यो, पौधो ने रोवे, पण फूतरे कन मत जाजे। अबे मेघनाथ जान बूझे रे भाई, म्हारे छोटकिया भाई साहब आया ने अक्षय कुमार जी, बे कठे गया? हनुमान जी कह्यो, 2 किलोमीटर पहली हमाल जे म्हारे कने मीटर लागोड़ो है। अरे गया कठी? वो माली के अठीने फेंकता देख्या, अठीने। अबे मेघनाथ जावे तो अक्षय कुमार उदय आई गयो, ठूठो मरियोड़ो। अबे मेघनाथ हनुमान जी महाराज हूँ झगड़ो करे। हाँ, वो सिपाही कह्यो, झगड़ो भले ही करो, बाकी गोटे री खाई लीजो, पण फूतरे री मत ठोकजो। हाँ, बोरिया परजा ने दे दे दिया, तो कई बातां बणे। अरे लंका नगरी में मच गया कोराम, बानर बोले। अरे। अक्षय कुमार ने भेज्यो लड़वा ने, हनुमत सामी जातो रे। अक्षय कुमार ने भेज्यो लड़वा ने, हनुमत सामी जातो रे भाई, हनुमत सामी जातो रे। अरे उठे मार पड़े मुको रे, उठे मार पड़े मुको रे, मारे बापू राम बानर बापू, लंका नगरी में मच गया तो राम बानर बापू रे। कांई केवे, वो माली जान रावण ने केवे, माली जाई कयो रावण ने, काल आई गो थाको रे। माली जाई कयो रावण ने, काल आई गो थाको रे, काल आई गो थाको रे। अरे उठे मार पड़े गोटा, उठे मार पड़े गोटा रे, ये तो जड़ा को रे, कौन रे बापो, लंका नगरी में मच गया तो राम बानर बापो रे। तीन दिन हो अजनी राजा आया, अतुलित बल है थाको रे। तीन दिन हो रघुवर रा प्यारा, अतुलित बल है थाको रे भाई, अतुलित बल है थाको रे। थे जगत में मुकुट मणि हो, थे जगत में मुकुट मणि हो, हरि भगता को रे बाबर बाबो, सोना री नगरी में, लंका नगरी में मच गया को राम बाबर बाबो रे। बोले पवन सुत हनुमान की, सियावर भगवान की। तो केवे, अरे लंका नगरी में मचगो हाको रे, बांदर बांको रे। मात सिया यूं बोली, बेटा फल खाईजे तू पाको रे। अरे इतरी बात सुणी हनुमत ने मारियो फदाको रे, बांदर बांको रे। अरे लंका नगरी में मचगो हाको रे, बांदर बांको रे। तो केवे, अक्षय कुमार ने भेज्यो लड़वा ने, हनुमत सामी जाको रे। अरे उठे मार पड़े मुक्कों री, पछे फाड़े बाको रे, बांदर बाको रे। अरे लंका नगरी में मचगो हाको रे, बांदर बाको रे। माली जाय कयो रावण ने, काळ आयगो थाको रे। अरे उठे मार पड़े गोटों री, पछे वेगो झड़ाको रे, बांदर बाको रे। धिन धिन हो अजनी रा जाया, अतुलित बल है थाको रे। अरे थे ही जगत में मुकुट मणि हो हरि भक्तां को रे, बांदर बाको रे। तो केवे मेघनाथ हनुमान जी महाराज ने एक कच्चो धागो, जिने केवे ब्रह्मपाश, यानी ब्रह्मा जी री आण लागे, बी कच्चा धागा रे में बांधे, कयो भाई अबे आग पाछो वेगो तने ब्रह्मा जी री सोगन है। तो मेघनाथ हनुमान जी महाराज ने ब्रह्मपाश में बांध और रावण रो दरबार जुड़ियोड़ो दरबार में लेने आवे। और हनुमान जी कहे, आपणे तो रावणिया रो दरबार देखणो ही है। तो है गांव रा देख ने हंसिया, के रे एक नैनो बोंदरियो है ने है गांव में खलबली मचाई दी। तो आगे रावण रो दरबार जुड़ियोड़ो, रावण 20 फुट ऊंचो तख्त माथे विराजमान। हनुमान जी महाराज पूंछड़ो बधान पूंछ रा ओंटा देन ऊपर 25 फुट माथे, रावण 5 फुट ऊपर। रावण के बेटो बोंदरियो है तो नकटो के। अबे रावण पूछ्यो सभा ने, कयो भाई इनो कांई करां? जण केई जणा कयो सा, इनो यूं करो, इनी जीभ बाढ़ दो। हाँ, दूजड़ा कयो कि इनो माथो बाढ़ दो। एक जणो कयो बाप जी दूजो कीं मत करो, इनो पूंछड़ो बाढ़ दो। के बे सिपाही कयो, ओ काम ठीक है, पूंछड़ा। ओ तो हड़के बाढ़ दो। हैं करामात इनमें ही है। बी टेम रावण रो छोटो भाई हो विभीषण, वो भगवान रो भगत हो। वो कहे यूं करो कि कोई भी आदमी संदेश लेन आवे, बीने दूत कहे। ओ भगवान रो दूत है, इना तो कोई गलत काम मत करो और इने हजीव छोड़ दो। तो रावण विभीषण ने छाती में लात री ठोक दी, तू मारो भाई वे दुश्मनी बढ़ाई करे, जा तू देश निकालो, तू मारे काम रो कोनी। विभीषण कह रे, तू इने बांदरो मती हमज, ओ थारे मौत रो कारण है, ए तने मरनो पड़ेला। रावण के मने शंकर भगवान रो वरदान है, मने कोई दुनिया में मारने पैदा ही नहीं हुयो। विभीषण कह रे, तने शंकर भगवान वरदान दियो नी, तो वरदान में दो चीजों कोनी, एक तो नर, एक वानर। देखो भगवान रामचंद्र जी अबार नर रूप में है और सुग्रीव है जको वानर रूप में, इन वास्ते तने मरनो पड़ेगा। अब हैंग आप आपरी स्कीम बताई, बी टाइम हनुमान जी महाराज के यूं करो, थे क्यों थोड़ो रे, मैं मारी मौत खुद बताई दूं, केड़ो करे। के हैंग हंसिया, देखो गेलो बांदरियो है, आपरी मौत खुद बतावे। तो हनुमान जी महाराज कांई केवे, अरे अब मैं मौत बताऊं मेरी, अब मैं मौत बताऊं मेरी। अरे अब मैं मौत बताऊं मेरी, लावो तेल रुई ते गेरी, लावो तेल रुई ते गेरी। अरे मारी पूंछ के देवो लिपटाई। सुत हनुमान की। बी टेम हनुमान जी महाराज कहे, रे भाई, थे आ खेंचाताण क्यों करो के? म्हारी मौत मैं खुद बताई दूं, केड़ो करे। अब मैं मौत बताऊं मेरी, लावो तेल रुई थे गहरी। अरे म्हारी पूंछ के देवो लिपटाई, पछे पूंछ के आग लगाई, मैं तो मौत मर जाऊं मेरी। यूं करो, हाचो रू मंगा और तेल हूं भिंजो भिंजो और म्हारे पूंछड़ा रे पळेट न तूळी चेप दो, मैं तो खुद ही बळ जाऊं। दूजोड़े कहे, हां, पूंछड़ा री स्कीम ठीक है, वो तो हरके बाळ दो, भले बाई they लगे। तो अपणे शरीर में जद तांई आ कुबद रूपी कुत्ती है, आ शरीर ऊं बारे नहीं निकले जिते जीव रो भलो नहीं हुवे। हां, बेरा में कोई कुत्ती मरगी, जण चेला जान कह्यो, बाप जी, बेरा में पाणी बासे घणो। गुरु महाराज कहे, भाई पाणी तोड़ दो। अब चेला बाल्टी ऊं टिके जो पाणी तोड़ दियो, पण बिण कुत्ती ने बाहर काढी कोनी। उण बाल्टी पिंदा ऊं ठोक ठोक कुतड़ी ने पिकोर दी है बेरा। पाणी हलो बासण ढूको। जान कह्यो, बाबजी, पाणी तोड़ दियो तो ही पाणी बासे। गुरु महाराज कह रहे, उण कुत्ती ने बाहर काढी? के बाबजी, उणने तो कोनी काढी। के जण थारे बाप पाणी बासी। जणे महापुरुष केवे, भाई, अपणे शरीर में जद तांई आ कुबद रूपी कुत्ती आ शरीर में बाहर नहीं निकले जिते जीव रो भलो नहीं हुवे। तो भादवे रे महीना में बाबा रे यात्री पैदल जाया करे, तो कई तो हाचे मन ऊं जा, एन कई के रे जगह जगह भंडारा लागोड़ा, 15-20 दिन पेट काढो, ला बिठो। एन कई दिन चोरियों करने जा के। तो कई भगत बाबा री बोलवा करे के बाबा थारे मावा छाडो, कई के मिठाइयां छाडो। अब एक भगत बाबा री बोलवा करी, कह्यो, बाबा, दूजो तो म्हारे कने कीं है कोनी, एन मैं थारे दाढ़ी छड़ा, 6 महीना तो दाढ़ी नहीं कराऊं। अब थे जाणो, 6 महीना तो दाढ़ी नहीं करावे, बेटी चार चार आंगल तो बधी जा। अब उण भाई री लुगाई कठी पाणी लावणे जाते के आ दाढ़ी आळी लुगाई है। लुगावड़ के रुलाई दी, बेटो नाव को गमा दे। वा घरे जाने आपरी जेठणी ने के, बाऊजी, कीं करियो तो देवजी री दाढ़ी नी कटाई दो। वा के भाई, मैं तो नी कहूं, पण थने एक स्कीम बताई दूं। के कांई? के भाई काम तू घरे आवे, तू आगे आंगण में छळ करन हू जा। जण भाई आवतो ही पूछिए, धरुंडे री मां, कांई वियो? जण कहजे, म्हारी बाप री सोगन जे म्हारो पेट घणो दुखे। जण भाई के कीं करियो पेट हाउळ वे, उण टाइम तू कहजे थारी आ दाढ़ी कटा दवाई करन पाओ तो मामलो बणे। हमें औरत, वो बिनो टायर रो रथ है, घुड़िया बच के नहीं, बाप री हर कोरे कठी जान पड़े। आ स्त्री कोनी, उस्त्री है, ज्यादा गर्मी पछे बाळ दे भाई। अब उण दिन भाई कठी भाटा हला ठोक गया, दिन बदियो घरे आयो, एन आगे शक्ति हूती है। भाई आवतो ही पूछ्यो, धरुंडे री मां, कांई वियो? के म्हारी बाप री सोगन जे म्हारो पेट घणो दुखे। अरे तो पेट कीं करी हाउळ वे? वा के थारी आ दाढ़ी कटा, ए दवाई करन पाओ तो मामलो। वो के बाबा रामदेव जी घर भागे, हमके भादवे छांट। वो दाढ़ी कटा, दवाई करन पाई तैयार वेगी, क्यों छळ करती। अबे दूजे दिन हैंग गांव री लुगायां सुबह बेगी 4 बजे ठाकुर जी रे मिंदर में हरजस गावे। तो बेटी बाई घरे में बैदो काढे, हरजस गावे, कीकर गावे? अरे जेठाणी सैन बता दीजी, परण्या की दाढ़ी कटा दी। के भाई कोनड़ा फड़फड़ाया। कह्यो बेटी आज ओ नवो हरजस कठे हीक्यो है? कह्यो धरुंडे री मां, पाछो कहजे। कह्यो हमें ले आयो, बी बार कह दे। जण कहवे, अरे जेठाणी सैन बता दीजी, परण्या की दाढ़ी कटा दी। भाई मन में विचार करियो, बेटी बात री कूना के जाए। दिन उगो नाटो हार। और आन हाळा पूछ्यो, पावणो आज बेगा घणा आया पावणो? पावणो के बेगो कांई आयो? थारे घर में आगे कोई थारे बडेरो गियोड़ो, थारी बाई ने दुख दे, बे भूत हैगा। अरे होर कहे तो बाई कीं करी हाउळ वे। पावणो के थारे घर में 20-25 एक मोडा वे, एन माथा रा के दो तो भूत जा। और देख बाई चेपी ने पछे मोडा वेणो ठीक। पावणो 20-25 एक ने मोडा कन रूंगतो सीमेंट रो कट्टो भर लियो, बिलन सीमेंट। ऊंचन पी रियो। एन होर के मैं तुम्हारी बेटी मिलने आलूं, पावणो के मरियो को ले जाओ। हाळो के मैं तुम्हारी जीजी मिलने आयो, पावणो के मरियो को ले जाओ। अरे तो के करे ले जाओ? पावणो के मैं कट्टो उचड़ धके पे मारे यार गाड़ी भेजे। हैं थे मान ला रेल जुड़ जाओ, डब्बा जुड़ जाओ, लेन बण जाओ। अबे 20-25 एक री लेन बणोड़ो घरे आयो। आगे लुगावड़ी परी तो काढे आवतो के धर्मडा री माँ, तू रोजीनो हरजस गावजो, मने पाछो हुणावे। के बेटी बात ठीक है। अरे जेठाणी सैन बता दीजी, परण्या की डाढी कटा दी। वी टाइम वो भाई के गेली भी है। हमें तू म्हारा आळो हरजस हुण। वो बंदो कहे, अब थारी सैन समझ में आगी जी, मोडो की लेण लगा दी। के लाल बार देख सपा पीला बादल वेगा। जण के एक घर में नी खटे बैरागण ने भोपी, एक तो राम रा गुण गावे, तीजो पाबू री पड़ रोपी। अबे बे हैंगी लंका में बे सिपाही आज गोटी ओटी नावे और काई तो वो रू तेल ऊं भींजो भींजो और हनुमान जी महाराज रे पूंछ रे पलेटे, कई बातां। अरे पूरी लंका री रुई मंगाई, पूरी लंका री रुई रे मंगाई। अरे पूरी लंका री रुई मंगाई, हनुमती पूंछ दीवी लपेटाई, बजरंगी पूंछ दीवी लपेटाई। अरे पछे वो पूंछ के आग लगाई, पछे पूंछ की आग लगाई, ओ तो मौत मर जावे उनकी, ओ तो मौत मर जावे उनकी। अरे सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में, अब छिटकाई मुंदड़ी। बोले पवन सुत हनुमान की। तो केवे पूरी लंका री रुई मंगाई, हनुमत रे पूंछ दीवी लिपटाई। अरे पछे पूंछ के आग लगाई। अबे वो तेल रू, हाचो तेल हूँ भींजो भींजो और हनुमान जी महाराज रे पूंछ रे पलेटणो हरू करी। 5 एक फुट पलेटे ने हनुमान जी 5 फुट भळे पूंछ रो बधाई। सिपाही मन में विचार करियो, मांय कोई फैक्ट्री है को? गिर बंदे बैठो। अबे वो हाचो रू पलेट एन पूंछ रे आग लगाई। अबे हनुमान जी महाराज मन में विचार करियो, अबे अपणा आळो काम करो के। तो हनुमान जी महाराज पहली बे रावण ने डाढी ने मूछ बधियोड़ा हाथ, तो पहले वो तो होळा उठी ज हेके देखो। अरे बजरंग फिर फिर लंका जलाई, बजरंग फिर फिर लंका जलाई, बजरंग फिर फिर लंका जलाई। गोदी में, माता सीता री गोदी में, कपि छिटकाई मूंदड़ी। बोले पवन सुत हनुमान की। तो कांई केवे, बजरंग फिर फिर लंका जलाई, एन घर एक विभीषण कोनी आई। कि विभीषण भगवान रो भगत हो, एक विभीषण रो घर लारे राख्यो, बाकी पूरी लंका में आग लगाई, एन रावणिया रा डाढी मूछ जलाई। अबे हनुमान जी महाराज होळा हेक दिया पूरा उठे। अबे मन में विचार करियो रे कि हमें पूंछड़ो नी बुझे तो आपां खुद बळ जाओ। तो हनुमान जी महाराज समुद्र धके लेन आवे, तो समुद्र हनुमान जी महाराज ने देख धके ना। हनुमान जी कह रहे हैं, बेटे रा बाप धके ही जाए, म्हारी मौत जाई। हाँ, मैं बळूं हूँ। समुद्र कहे, भाई, थारे में तप घणो, इतो तप म्हारूं सहन नी। अरे पण वो पूंछड़ो बुझावणो नी। समुद्र कहे, तू पाछो उल्टो गिर जा, मैं लारूं चढ़ाई करन छोल देऊं जो थारो पूंछड़ो बुझ जाए। हनुमान जी कह रहे, मैं पाछो लारे जाऊं तो ना लंका पाछी होना री बजे। तो हनुमान जी महाराज थोड़ा डोडा व्या और समुद्र चढ़ाई कर और छोल दीजे, वो पूंछड़ो बुझायो। अबे पाछा सीता जी कने बाग में आवे। आन कह्यो, माँ, बाण तो पापो कर दियो मैं। अबे मने भगवान रो हुक्म कोनी, बाकी मैं जावतो आपने हाथ लेन जावतो। तो कांई केवे। अरे बोले हनुमति सुणी ले माता, बोले हनुमति सुणी ले माता। अरे बोले हनुमत सुणी ले माता, मैं तो घर घर आग लगाता, मैं तो घर घर आग लगाता। अरे जे मैं हुक्म राम से पाता, जे मैं हुक्म राम से पाता, तुझको जाई राम से मिलाता, तुझको जाई राम से मिलाता। अरे सीता माता री गोदी में, माता सीता री गोदी में, कपि छिटकाई मूंदड़ी। बोले पवन सुत हनुमान की। लार बैठोड़े के थे ही थे हो। कोई महाराज हेंग दिन गांव में फिरिया, कोई गांव रा रिपियो ही नी दियो। हाँ। तो कोई खेत में चौधरी हळ करतो, चौधरी कोना में होना री मुरकियों, गळा में होना रो फूल पेर ने महाराज होठों में जीभ फेरी बैठो, अठे कीं न कीं मामलो बण सके। महाराज जान कह रे, चौधरी, आज थारो दिनमान फोरो करो। चौधरी के, बाबजी, बाजरी बावतो बावतो आज री बायड़ी में 12 महीने कूद कूद न खाऊं तो मारे नीठे कोनी। एन थे को दिनमान फोरो घणो। महाराज कह रे, चौधरी, भद्रे री घड़ी लागोड़ी है, चौघड़ियो आणू तो मोड़ो है। चौधरी के, बाबजी, चौघड़ियो की करियो टळे? महाराज होठों में जीभ फेरी बैठो, मामलो बण सके। कह रे चौधरी, इता रिपिया ला, इतो घी ला, इतो आटो ला, थारे टाळो कराए। चौधरी के, बाबजी, चारूं भाइयों रे भेळो हीर में हळ बै, हळ छोड़न जाऊं। महाराज के, तू गांव में जान सामान लेन आ जी तो हळ मैं चलाय ले। चौधरी महाराज ने हळ पकड़ान घर जान खूंटी कोंचन हुई गयो। अबे महाराज रे रे गांव में बागो पाड़े, भागोड़ो हूँ डाला में देखे। यूं करतो करतो दिन देपार आय। महाराज रे पसीने रा गोण विगा। महाराज हळ छोड़न बीर ब्यान, दूसरो भाई के मरे ही दे, आदमी गमाई दियो। यूं करतो करतो दिन बध गयो। दिन बधियो और महाराज रे वो हळ खोमा तो ऊंचीड़ो लेन गांव में आया। चौधरी खेंखार करन बारे, बाबजी, आ दिनमान थारो फोरो है के मारो? महाराज के, भद्रे री घड़ी मारी ज बड़ गया आज तो। तो हनुमान जी महाराज सीता जी ने केवे, माँ, बोले हनुमत सुन ले माता, अरे मैं तो घर घर आग लगाता, जे मैं हुक्म राम से पाता, तुझको जाय राम से मिलाता। अगर भगवान रो हुक्म वेतो नी, तो अबार जावती यार मैं आपने हाथ लेन जावतो। तो मने हुक्म खाली इतो ही जे पतो लगाना। तो हनुमान जी महाराज, सर्दी रो मौसम हो, कोई भाई कोमड़ी ओढ़ मेला में गई पर। उनी माँ कहे, बेटा, मेला में कोमड़िया गमे घणा, इन वास्ते आपने कोमड़ियो नी ले जाओ। वो कहे, माँ, मारो कोमड़ियो ले जा, मरियो ने 3 दिन वे। भाई मेला में हेंग दिन रोवतो फिरियो, थाकोड़ो कठी आडो गयो, जिते कोई हरामी परिवार। वो ऊठ नटी वटी निंगरी, कहीं बेटो मारे आलो कोमड़ियो कठे गयो। मोड़ो मोड़ो घरे आयो। एन माँ पूछे, बेटा मेला में आई गयो? के माँ, कई मेला में कोमड़िया गमे है, कोमड़िया गमे है, कोमड़िया गमे है। के बेटा थारे आलो कठे? माँ, फैल फटकार बोल गयो। तो हनुमान जी महाराज केवे, माँ, मने भगवान रो हुक्म कोनी, बाकी जावती यार आपने हाथ लेन जातो। तो हनुमान जी महाराज बठूं रवाना वे, तो सीता जी आपरे एक हाथ रो कंगन बा चूड़ी निकालन दी के आ हेलानी मारे भगवान ने दे दीजो। अबे हनुमान जी महाराज पाछा भगवान कने आवे, तो जिता सीता जी भगवान रे वियोग में दुखी हा, इता रा इता भगवान रामचंद्र जी सीता जी वियोग में दुखी हा। क्यों? मर्यादा पुरुषोत्तम हा। बांरे कने मर्यादा ही। एन आजकल मर्यादा केड़ी है? केड़ी है? कोई लुगाई आपरे घरधणी ने कहे, पति देव, थे कदे एक मरो? वो कहे, बेटी रे बाप, आ कोई बात बूझने री है? हाँ। के नी, मने बताओ, थे मरो जो थारे लारे मैं सती वे। वा फिर भी ने हगळे के पिंटू रे पापा जाए जणे सती वे जा। यूं करता करता एक दिन भाई राम रो टिकट कटगो। दूजोड़ी लुगाई कहे, भाई थूं कै दिन सती है उनो? बा के गेली भी अमूर जेठ अषाढ़ महीनो तावड़ो घणो पड़े, अमूर थे जाओ। एन हियाळा में थोराल में दिन मैं भी जाऊं। तो आजकल एड़ी सतियों भाई। तो हनुमान जी महाराज भगवान कने आवे, तो भगवान पूछे हनुमान जी ने के हनुमान, लंका रा कई हाल है भाई? अरे हनुमती राम के पास में जाई, हनुमती राम के पास में जाई। अरे हनुमती राम के पास में जाई, पूरी लंका री बात बताई, पूरी लंका री बात बताई। अरे। बोले पवन सुत हनुमान की। तो केवे हनुमत राम के पास में जाई, अरे पूरी लंका री बात बताई। अरे मैया झूले विकारी माय, तेरो तुलसीदास जस गाई। बोले पवन सुत हनुमान की।